सार। द्वितीय वंदन राम जी, जिण मेट्या भरम विकार। तृतीय वंदन सब संत जन, अनंत कोटि जन सार। जिनकी पद रज परसतां, हंस उतर जाए पार। ऐसा भेद बतावजो, सिमरत गुरु मेरा राम। मिलो इण देही में, काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां, मुझ लखी न जावे। मो मन ऐसी उपजे, कैसे हर पावे। देह अस्थूल नररूप के, घर गावन काया। किस विध मेला कीजिए, त्रिभुवन पद आया। आदु प्रीत पिछाण के, मेरे घर आओ। मैं तुम बायरा, मुझे दर्श दिखाओ। मैं निर्बल बलहीन हूँ, मुझ सझे न काहीं। शरणागत सुख राम के, हर मिलिया मुझ माहीं। राम सभा में राम राम, सब संतों ने राम राम। महाराज, सतगुरु महाराज सबां ती जो मुख्य बात बतावे, वा सिमरण री बात बतावे। सिमरण रे बिना सब झूठा काम है। सिमरण की बेड़ा नहीं, कहाँ भागण रो बार। जब चेते सुख राम के, तब ही लेत संभार। सिमरण की वेळा नहीं, सिमरण री कोई वेळा है, समय है? गुरु महाराज तो समय भी बतायो, सुबह रो समय बतायो नी, बतायो भी है, और कोई वेळा भी नहीं है। कहाँ भागण रो बार? देखो, अबार कोई भूकंप आयो रेवे, कोई आग लागी रेवे, तो अठे खड़ा रेवो, अबे सब भाग जाओ, बाहर जाओ, हैं? हाँ। तो गुरु महाराज फरमावे है, सिमरण रो। कोई कोई वाचे वेद पुराणा, कोई कोई वाचे वाणी, राम भजन बिन पार न पहुंचे, कहती कहो कहानी। गुरु महाराज फरमावे है, मेन जो चीज है, मुख्य जो बात है, वा सिमरण री बात है। अबे वो शब्द कैसो है? सिमरण अपने उन्नो करनो है। देखो, एक भजन तन सूं करे, एक तो भजन तन ती रेवे, एक भजन मन होय, एक भजन रेवे मन, मन लगाए ने भजन रेवे, उन्ने केवे मन मायने लाग्यो, जिन्ने केवे निजमन ती जो भक्ति करे। एक भजन तन सूं करे, एक भजन मन होय, एक भजन तन मन परे। अबे परे री बात बताई महाराज, आगे री बात बताई। वो किसो भजन है? वो भजन अखंडित होय, वो भजन है वो अखंडित रेवे, बिना करियोड़ो रेवे, बिना करियोड़ो, जो करनो भी नहीं पड़े। मेरा सिवरण हरि करे, मेरी करे भलाय। वा स्थिति रह जावे, जो बिना करियोड़ो रेवे, अखंडित रेवे, उन्ने केवे भजन। और सिमरण तो अपने करनो पड़े। तो सिमरण रा अंग रे मायने गुरु महाराज फरमावे है कि सिंह सो गज स्वान सु सेज्यो, बिल्ली को देख मुसंबर धायो। देखो गुरु महाराज रे शब्द ने, एक एक शब्द ने अपन समझनो। सिंह सो गज, एक सिंह रेवे एक, और गज केवे हाथी ने। अरे हाथी रा टोला टोला रेवे, हजारों हाथी रेवे, और एक सिंह आयो रे तो सब हाथी, हाथी तो बड़ा रेवे नी, और सिंह तो छोटो रेवे, लेकिन वो एक किलकारी करे, एक वो डाक मारे तो सब हाथी भाग जावे। हाथी कठी पाणी पीवा ने आवे, देख लो, एक सिंह आवे तो सब भाग जावे। सिंह सो गज स्वान सु सेज्यो। स्वान, स्वान केवे कुत्ता ने, कुत्ता ने देख सुसरियो केवे खरगोश ने। अबे एक कुत्तो रेवे, शिकारी कुत्तो रेवे, जो शिकार करे। अबे उणने देख और पहले कितना भी खरगोश रेवो, उणने देख ने सब भाग जावे। बिल्ली को देख मुसंबर धायो। अरे कितना भी सुआ है, चूहा, एक बिल्ली आए ने खड़ी रह जावे, एक बिल्ली आए, सब चूहा भाग जावे। एक दूजा रा गुरु है, एक दूजा रा गुरु है नी सा? गुरु रो मतलब डर है, डर है नी होना। तो कई समझावे, वासंग वाज सुणी गरुड़ा डर। वासंग केवे सरप ने। वासंग वाज सुणी गरुड़ा, गरुड़ रा पंख री आवाज सुणे ने सरप कठे जावे परो? अपणा बिल रे मायने जावे परो। प्याल को पैठत वार न लागे, प्याल में जाओ तो उणने समय नी लागे। ऐसो वो नाम है। दूसरा जो नाम है, जागृत नी रेवे, उणती वे जावे नी। और वो सतशब्द है, वो नेचर, कुदरत कला है। महाराज फरमावे है, वो अग्नि रे समान है। और कठे महाराज ने करत बतायो, करत, और नाम ने, नाम ती जो निज नाम प्रकट रह जावे, अणने करत बतायो। करत केवे छुरी, छुरी रो काम कई रेवे? काटण रो काम रेवे। तो वो नाम है जो आवता सांस रे मायने, जावता सांस रे मायने कर्म काटे हो, तो अणने करत नाम भी बतायो और अग्नि रे समान भी बतायो। अग्नि रे मायने कितो भी भूस कचरो डाल दो, एक चिंगारी लगाओ और उणने जलाए ने राख कर दे। तो अपणा कितना कर्म नी होना है, कोई वार पार ही नी। तो गुरु महाराज फरमावे है, ग्वाल को देख नहीं सिंह ठाडो। अरे ग्वाल रेवे, ग्वालो रेवे, गाय चरावा वालो। ग्वालो तो उणने केवे ना, कि आप तो दूजो केवे कोई, कोई केवे। तो ग्वाल को देख नहीं सिंह ठाडो। अरे सिंह रेवे और वो ग्वालो है जो ऐसी किलकारी करे, उणने कने कोई शस्त्र नी रेवे, एक डंडो रेवे उणने कने, लकड़ी रेवे और गाय चरावा जावे, और उणने कने कई रेवे, उणने मुखारबिंद में वा किलकारी वा रेवे, जो एक किलकारी करे वो सिंह वठे खड़ो नी रेवे। ऐसो वो एक नाम रे मायने वो ऐसो पराक्रम है, जो जितना भी कर्म है सब भाग जावे, सब जले ने राख री जावे। तो जागृत गांव जा चोर न आवे। अरे जागृत अवस्था है अपणे मायने, तो चोर आवेला? अपणे मकान रे मायने कोई जाग रियो है या लट्टू लाग रियो है या कोई मायने एक जागृत अवस्था रे मायने, अरे चोर बारे आयोड़ा रेवे तो देखे कि भाई मायने कोई तो जाग रिया है। अभी बात तो बाहरली बात रहेगी, अणने मायने अंदर की बात बताओ महाराज, कि मायने वो सतशब्द नेचर आप कुदरत कला जागृत रह गयो, तो अण मायने कोई चोर नी आवे। चोर किसा? काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, ए सब बुरी वृत्तियां, बुरा विचार, ए नेड़ा भी नी आवे। देखो, अबे भजन करवा में बैठो, तो अबे धीरे भजन करो। धीरे रो मतलब धीरे। बीमार रेवो नी, बीमार, धीरे भजन रेवे। हमेशा बीमार रेवो कई? जागृत अवस्था रे मायने बैठो, भजन रे मायने आसन मान में बैठो, महाराज विधि बताई, तरीको बतायो, भेद बतायो, हैं? नहीं बतायो? सांस हूँ सांस कहे हरि नाम, फिरे रसना मुख में दिन राती, धीरज ध्यान अडोल न डोले। आसन मार, आसन मार में बैठो, उकाऊ छाती, छाती है जो सीधी राखो, बंक नाल मायने सल मत राखो, सीधा बैठो, हैं? आसन मार उकाऊ छाती, नाल समीसल राखत नाई, अंग न मोड़त बंधत बाती, मन को थोप। अरे मन बारे भटक रियो है, अने थोपो, थोपो यानी अने रोक ने राखो, भजन में लगाओ अने। मन को थोप पवन संग मेला, पवन केवे श्वासा में लगाओ, सांस में कितना नाम आवे और उसास में कितना नाम आवे, अने गिनती रे मायने लगाई दो। अरे वो रामकन्या भाई हमेशा केवता, जो किशनगढ़ वाला सेठ साहब रे बीनणी हा, रामकन्या बाई धाम पधार गया। वे केवता हर संगत रे मायने के वो मनीराम भूत है, भूत, अने काम चइजे, तो अने काम में लगाओ। तो एक सेठ साहब हा, सेठ साहब, तो सेठ साहब रे अठे जो नौकर आवता, जो काम छोड़ मेलता, काम नी करता, पैसा तो पूरा लेवता, काम नी करता। एक दिन एक मिनख रे, एक मजदूर रे भूत लाग्योड़ो। भूत में समझो, मायने कोई मैली क्रिया उण मायने थी, वो भूत रो काम करतो वो, तो उणने कोई थकान ही नी महसूस नी रेवती। तो वो पूरा दिन रो काम रेवतो, जो 1-2 घंटों में करे आवतो, वो तो उणने कोई थकान रो मालूम ही नी, वो तो भूत लागोड़ो हो उण मायने। जदे है जो सेठ साहब ने कियो कि आप मने काम नी भळावो तो मैं खाई जाऊंला। तो डर घाल दियो और वो रह गयो कि भाई जितना भी मजदूर मिलिया, काम चोर मिलिया और वो ठीक मिलियो जो काम तो अच्छो करेला, हैं? वो राख दियो उणने, राख दियो। और एक महीना रे मायने सेठ साहब जाडा हा जो पतला रह गया। पतला रह गया बोले तो चिंता पड़ गई नी कि वो काम कई भळाणो उणने, वो तो 2 घंटा रो काम रहे, 10 मिनट में करी आवे। अब सेठ साहब तो पतला रह गया। कोई समझदार पूछियो कि सेठ साहब कई बीमारी लागी कई, पतला कीकर रह गया? तो कियो कि नहीं, बीमारी नी लागी, म्हारे अठे मजदूर जो मैं राखतो, वे काम छोड़ मेलता, और वो एक मजदूर मिलियो, तो उण मायने भूत लाग्योड़ो हो, वो केवे कि अगर काम नी भळावोला तो मैं खाई जाऊंला। आ चिंता लागी। जदे है जो वे कियो, आ ई बात है, समझदार हा कि बड़ो चौक है। अरे उण माय एक लंबो सो बांसड़ो लगाएलो, बांसड़ो। जो काम रेवे तो काम भळावो, और काम नी रेवे तो उणने कहो चढ़ और उतर, चढ़ और, ओ मनीराम है, चढ़ और उतर में लगाई दो अने, अने काम भळाई दो, पछे वो कठे नी जावे। तो गुरु महाराज फरमावे है, मन कूं थोप पवन संग मेल। पवन के सांस में लगाओ मन ने, मैं सांस में कितना नाम आ रिया है और उसास रे मायने कितना नाम आ रिया है, उण मायने गिनती रे मायने लगाए तो पछे वो बारे नी जावे, वो पछे संकल्प विकल्प नी करे वो, पछे अने मायने कोई विचार बणे ही नी, भक्ति रे मायने वो लाग जावे, पछे अने कोई विचार बणे नी। तो गुरु महाराज फरमावे है कि अणी तरीका थी भजन करो। मन कूं थोप पवन संग मेला, सुरत समोई निरत कर साथी, सुख राम कहे यूं ध्यान धरो, ज्यों दीप सूं जोत जलत है बाती। दीपो जले, दीपक एक सरीको भजन करो, एक सरीको बैठने। लाइट वोल्टेज कम आवे नी, 240 वोल्ट रे, अबार जो लाइट रा लोड ज्यादा रेवे, एसी वगैरह चले नी, तो लाइट कम पड़ जावे, वोल्टेज कम आवे। पछे वो आपे उण मायने मोटर चलाओ नी, वो धीरे धीरे चले, तो पाणी चढ़ेला तो भी धीरे धीरे चढ़ेला। तो गुरु महाराज फरमावे है कि अणी तरीका थी भजन कम करोला, धीरे करोला, तो वो मनीराम बारे भटकेला। और जोरदार, गुरु महाराज जोरदार लिखियो, निस दिन जोर भजन हम किया। के धीरे धीरे कियो महाराज, के धीरे धीरे मैं भजन करियो और म्हारे भजन रह गयो। यूं कियो के महाराज? महाराज भाई के फरमावे, निस दिन, निस दिन यानी रात दिन, निस दिन जोर भजन हम किया, बरस 18 ताई वे पाहण पत्थर पर आसन मेरा, रैण नींद नहीं लीवी वे। रात में मैंने नींद ली और अबे कितनी नींद लेवो। अरे उठो, जागो और भजन करो। उठो, जागो, सुतोड़ा हो, घणा दिन सो रयो रे मुसाफिर, जाग सके तो जा। पहला सोयो मात गर्भ में, पहला सोयो मात गर्भ में, उल्टा पाँव पसार। हैं? कई केवे? दूजा सोयो गोद में, हंस हंस दांत दिखा, लाड थारो हो रयो रे। मुसाफिर जाग सके। अवस्था बता रिया है। तीजो सोयो तिरिया संग में, गल बीच बांह पसार, ब्याव थारो हो रयो रे। मुसाफिर जाग सके। चौथो सोयो समसाणा में, लंबा पांव पसार, दाग थारो हो रयो रे। मुसाफिर अब सोणा ही, अब जागृत अवस्था नहीं रेवे, चार ही अवस्था बता दी है। तो उठो, जागो और भजन करो। गुरु महाराज हर साखी रे मायने, हर शब्द रे मायने भजन री बात बतावे। भजन भजन कहता सब कोई, भजन भेद बिना नाई रे। राम राम से मोक्ष मिले, पण, पण लगायो महाराज, पण सत शब्द बिना नाई रे। अरे सती रे मायने वो सत प्रगट नी रेवे, तो वा सती है जो अपणा पति रे साथ में जाय ने नी जल सके। जले? रोटी बणावे नी, एक आंगळी लाग जावे, 3 दिन लेन फिरे, हैं? और सत प्रगट रेवे तो रूम रूम रे मायने ऑटोमेटिक अग्नि लाग जावे। पराक्रम है वो मायने। अरे सूरापणा रे मायने सूरपणो प्रगट रेवे। कैसो प्रगट रेवे? लड़ाई रे मायने जाय ने लड़े, शीश कटे वो ज्यारा धड़ लड़े, सूरतापण लागे। ऐसी सूरता लाग जावे, शीश कट जावे और उण धड़ रे मायने वा ताकत आई जावे जो वो धड़ लड़े। ऐसा उणने केवे सूरापण। उणने बड़ी बड़ी जो परी रेवे, परी देवता रे उण देश रे मायने, वे उण सूरवीर ने पकड़ ने ले जावे, वे उणती ब्याव करे, बाकी ब्याव नहीं करे। उण मायने वो प्रगट होवे। और तीसरो सत है, वो संतों रे मायने प्रगट होवे, जने सत शब्द केवे, जने कुदरत कला केवे, जने नया अक्षर केवे। जो परमात्मा रो खास नाम, परमात्मा रो खास नाम कई राम, कई नाम। गुरु महाराज फरमाया अपणी वाणी रे मायने कि वो नाम, परमात्मा रो जो नाम घट रे मायने प्रगट करोला, जद छह पूरब रा कवल छेदन देला। पीठ रस्तो फाड़, पीठ फाड़ ने ऊपर चढ़ेला वो। उणने कई केवे, हैं? उणनो नाम कई है? नै अंछर वो नाम जगावो, सो सायब को होई, और नाव सब ही माया का, जासूं रे मोख न होई रे बांदा, मत कर जोड़ अनाड़ी, बार बार तू वचन उथापे, जम तोड़ेला थारी जाड़ी रे बांदा, मत कर जोड़ अनाड़ी। वो जाड़ी तोड़ेला। जाड़ी कणने केवे? जाड़ी केवे मुंडा ने। मुंडो तोड़ेला मुंडे। हैं? बांदा मत कर जोड़ अनाड़ी, बार बार तू वचन उथापे। बार बार सतगुरु संत समझा रिया है, भजन करो, भजन करो, भजन करो, सिमरन करो बैठ ने, हैं? बातां मत करो, और कोई कमी है वा निकालो, लेकिन निकालो नहीं। 4 दिन घर छोड़ने आया, माता पिता, स्त्री बच्चों ने छोड़ने आया, और अठे आने भी भजन नहीं करो, आ अपनी अच्छी बात है? अच्छी बात नहीं है। भजन करो और अपने मायने जो कमी है वा निकालो। तो सतगुरु महाराज फरमावे, अगर वा कमी नी निकाली तो वो जमराज बड़ो जबरदस्त झाड़ी तोड़ेला। और परमात्मा रो खास नाम है, वो निरक्षर, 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 यानी वो कोई भाषा रे मायने कागजा ऊपर राम मंडे नहीं, मुख पर जीभ पर नहीं आवे। दास सुख राम उण परब्रह्म ने रट रह्या, अरे भेद कोई संत सूरवा पावे। वो भेद किणने मिले? जो संत सूरवीर रेवे, उणाने वो भेद मिले और वे भक्ति करें। तो वो नाम ऐसो जोरदार है। तो जागृत गांव जां शोर न आवे। अरे मायने जागृत अवस्था है, शब्द जाग्योड़ो है, वण मायने एक शोर नी आवे। काम है, क्रोध है, लोभ है, मोह है, ये सब निकल जावे। एकदम नी निकलिया करे, एकदम भाई जी नी निकले, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे निकले। ये धीरे धीरे अपना आप अपना माथे कंट्रोल आई जावे। वो शब्द रो पराक्रम है। गुरु महाराज जो शब्द देवे नी, उण शब्द रो, नाम रो पराक्रम है। वो उण टाइम रा महाराज फरमावे है कि ए चोर है जो नेड़ा आवे ही नहीं, अने भक्ति करवा देवे, बाकी ये भक्ति करवा देवे नहीं। तो नाम प्रताप कहे सुखदेव जी, अरे वो नाम रो प्रताप है। और गुरु महाराज फरमा रिया, नाम प्रताप कहे सुखदेव जी, वाज सुणे यूं अध भगावे। अरे उणरी आवाज सुणे और अध केवे अपना जितना भी पाप रेवे, वे पाप सब। केवल नाम रटो मन मेरा, केवल, ओनली वन, एक राम ने रटो, केवल नाम रटो मन मेरा, ज्यूं तेरा पाप कर्म कट जावे। कितनो सार भरियो तको है गुरु महाराज रा एक एक वचन रे मायने। अबार हरजस बोलिया नी, प्राणियां रे समझ रे सिमरो राम। हर चीज में, हर साखी रे मायने राम सिमरो। क्यों फरमावे महाराज? हेला दे दे ने, पुकार पुकार ने कह गया। अपन ने आगे री, देवता ने तो आगे री सूझे और मनुष्य ने आगे री नहीं सूझे। लेकिन सतगुरु संत है, पुकार पुकार ने कह रिया। कई समझावे महाराज, कवित कहाँ ओस को नीर, फूस को तप कहाणो। वो बंद कर। तो गहणो कहाँ कतीर, रूख एरंड को बायो, धुए ताक्या कोट। अब देखो, एक एक दृष्टांत दे रिया गुरु महाराज। धुए ताक्या कोट, गढ़े को मोती लीजे, आक काठ का महल, आक काठ का महल, झूठ कहता एक रीझे। अरे झूठ बात रे मायने कोई नहीं रीझे, रीझे। बादल की क्या छाय, अरे बादला री कोई छाय, कितनी छाय रेवे उणी, छाया कितनी रेवे। बादल की क्या छाय, जाल डोको घर आणो। अरे जाल भरने, अरे डोको लावे, अरे उणरो तप कितो रेवे। केवल बिन सुख राम, केवल बिन सुख राम नाम ऐसो सब जाणो। केवल नाम रे बिना, ए जितना भी दृष्टांत दिया गुरु महाराज, कहाँ ओस को नीर, अरे एक तो पाणी रेवे, अरे उणने पियो जरे प्यास जावे, और ओस रो पाणी री प्यास जावे कई? महाराज फरमावे, वो नाम जितना दूसरा जितना भी नाम है, वे अन्न समान है, कोई काम रा नहीं है। फूस को तप कहाणो, फूस रो तप कितो रेवे? एक तो लकड़ी रेवे, बड़ा लकड़ा रेवे, और उणने लगाई देवो, उणरो तप कितो रेवे? और न रोटी बणा सको, हलवो बणा सको, खाणो बणा सको, कई काम आवे। और वो फूस रो तप है जो काम आवे कई? वो तो लगायो और लाग्यो और वो तो बुझ जावे, कोई काम रो नहीं है। तो दूसरा नाम गहणो कहाँ कतीर, एक तो सोना रो गहणो रेवे, सोना रो गहणो पेरो हवे, कितना साल पेरो, एक बार बणावो 10 साल पेरो। ए होनी जी बैठा अपने सामने, और सेठ साहब रे तो सोना रो शोरूम है, ए सेठ साहब बैठा बिराजिया। अरे सोना रो गहणो तो सोना रो गहणो रेवे सा। अरे कतीर रो गहणो उणरी बराबरी करे कई? तो गुरु महाराज फरमावे है, जो माया रा नाम है, जणती नाम ती जो निजनाभ प्रगट नी रेवे, वे नाम कई काम का? महाराज फरमावे है, ए रूख एरंड को भायो, धुए ताक्या कोट। अबे एक तो दीवार निकाली है, चार ही दीवारें निकाली है, तो अबे वो उणने बंद करने, लॉक करने बैठ जाओ, तो अपनी रक्षा देवे और धुआ रो कोट बण जावे। अरे उणमें अपनी रक्षा देवे कई, कोई अपने माथे चढ़ाई करे, अपने मारवा ने आवे कोई, तो वो अपनी रक्षा कर सके कई धुआ रो कोट? अरे धुआ रो कोट तो कई थोड़ो टाइम ती हवा चली, वो तो आगे गयो परो, अपनी रक्षा रेला कई? नी रेवेला। तो गुरु महाराज फरमावे, गड़े का मोती लीजे। गड़ा रेवे, बोला, मोती दिखे, मोती रो काम करे कई वे? देखो गुरु महाराज हमेशा मने आ मनन रेवे, दृष्टांत कतरा दिया गुरु महाराज, हमेशा मने आ मनन रेवे। गुरु महाराज देखो कितना दृष्टांत दिया। आक काठ का मेल, आकड़ा री लकड़ी केवल ले, लेकिन उणती कोई बिल्डिंग खड़ी नी कर सको उणती, छोटी छोटी लकड़ी रेवे आकड़ा री। झूठ कहता एक रीझे, अणी तरीका की झूठ है। अरे झूठ आगे तो एक झूठ बोला तो लारे 100 झूठ बोलना पड़ेला, आगे नी चलेला। आगे कई बात चलेला? सांच बात चलेला। परमात्मा रे आगे उठे जावोला तो सत्य बात हाँ ही कहणो पड़ेला, जो करिया करम वे उठे भुगतना ही पड़ेला। तो कई समझावे महाराज, सतगुरु महाराज फरमावे है, तो राम नाम सत जाण, राम नाम सत जाण, अपन केवे सत जाणो। राम बिन झूठ सगाई, राम रे बिना सगाई करिया हो, सब झूठी सगाई है, हैं? जणती हेत करिया हो, राम जी ती हेत नी करिया हो। राम बिन झूठ सगाई, गोत कुटुंबो बहुत। गोती वाला कुटुंबी बहुत सारा है, बहुत सारा है, लेकिन गोत कुटुंबी बहुत अंत एको ही जाही। गुरु महाराज साफ साफ कह रिया है, बहुत कुटुंबी और जावे अकेलो, अंत एको ही जाही। हटवाड़े को लोक, हटवाड़ो केवे दुकान लागे, बाजार लागे, और भेळा रेवे और पछे पाछे बीखर जावे। अणी तरीका थी अपणा घर रे मायने माता, पिता, भाई, बहन, स्त्री, पुत्र, पौत्र सब मिलिया, इकट्ठा रिया और एक एक करने बिछड़ जावोला। तो हटवाड़े को लोक आण गृही सब भेळा, आप आप के काज। देखो, अपणा अपणा करम उतारवा ने आया, करम बंधन माथे चढ़ावणा नहीं है, उतारणा। कदे उतरेला? माता पिता सास ससुर री सेवा करोला तो वे करम उतरेला, पति री सेवा करोला तो वे करम उतरेला। एक दूजा रा माथे करम चढ़ियो। तो गुरु महाराज फरमावे, नमक में तो तो आप आप के काज आण सब ही भेळा। बिणज करे वोपार, बिणज करे वोपार, और अपणा अपणा जो भी रेवे बिणज करे, वोपार करे, संच अपणे घर जावे, जन सुखिया नर मुंड हीरे का दाम गमावे। अब देखो कई समझावे महाराज, जो मुंड मनुष्य है, जो मूर्ख मनुष्य है, जो संसार रूपी पूंजी मिली नी, वा भी खो रिया है, खत्म कर रिया है। बातां ही बातां रा मायने, यां बातां में नफो नहीं है, जम मारेला लाता। तो जन सुखिया नर मुंड हीरे का दाम गमावे। अणी तरीका थी हीरे रा दाम गमावे। तो परमात्मा री भक्ति करनी, सिमरन करनी। तो एक छोटी सी टीका है, वा टीका लेवोला अबे, आपो कने समय 20 मिनट है। तो सिमरन रो अंग चल रियो और वे सिमरन री बात समझा रिया। जो सतगुरु सुखराम जी महाराज रा शिष्य राघवदास जी महाराज और सुख सारन जी महाराज तालंगपुर रे मायने विया। वे अपनी भगत माल रे मायने छोटी छोटी टीकाओं लिखी कि कैसा कैसा संत रिया और वे आपां ने समझावे। तो कई समझावे कि एक राजा राणी था कोई, खेल करे मेलां में दोई। एक राजा, एक राणी हा, अपणा महल रे मायने दोई आनंद ले रिया हा। सहज सभा में उदासी आई। सहज सहज रे मायने, सहज भक्ति रे मायने और उदासी आई। एक मरतक दूजो दुखदाई। ए राणी, अगर पहला थू गी परी तो मने तकलीफ रहेला, और मैं पहला गियो परो तो थने तकलीफ रहेला। ये दोई उदासी कर रिया है। एक ऐसो अपने माया मोहा, पुन सूं मिलवो पाप बिछोवा। ए राणी, कोई पुण्य थी आपे दोई मिलिया। राजा और राणी दोई आपस में बात कर रिया कि कोई पुण्य थी आपे मिलिया और कोई एड़ो पाप रहेला, आपे बिछड़ जावला। ऐसी उदासी है। ना संग आया ना संग जाता, न तो साथ में आया, न साथ में जावला। देखो, एक एक शब्द ने समझणो अपन, कई समझाया। मिलण मीठो वो रच्यो विधाता। अरे वो मिलणो है, लेकिन पाछे अण मांय बिछड़णो भी रह जाएगा। ऐसो विधाता खेल रचियो, ऐसो खेल रचियो। सुख जां दुख, जोड़ो बता दिया, जोड़ो। जठे सुख है, जठे दुख है, जठे हर्ष है, हर्ष केवे खुशी है, जठे पाछो शोक भी है। शोक रेवे नी, मांय मतलब कपड़ो सफेद लपेट देवे और 12 दिन तक बैठ जावे, बैठे। जां संजोग तां बण्यो बिजोग है। देखो वो खेल है संसार में, जठे संजोग बण्यो, पाछो बिजोग भी बण्यो, यानी बिछड़नो भी रह जाएला। जां जामण जां मरणो लारे, जठे जठे जां जामण जां मरणो लारे। अब देखो गुरु महाराज कई समझाया जाए कि जठे जन्मियो है तो थारो मरणो तैयार है। जुआरी जीते ज्यूं हारे। अरे जुआरी रेवे, जुआ खेले और कदी हार रह जावे, कदी जीत रह जावे। देहधारी थिर रया न कोई। कई समझावे महाराज, जो देह धारण कीधो, देह यानी शरीर धारण करियो, देहधारी थिर रया न कोई, कहां अवतार साध सिद्ध लोई। ए बड़ा बड़ा बाणों ने पकड़ लिया गुरु महाराज, हैं? कि ए बड़ा बड़ा अवतार आया, साध आया, सिद्ध आया, ए भी थिर नी रिया। तो साधारण आदमी, इंसान थिर रेवेला कई? नी रेवेला। यूं उदास होए आंसू डारे, यूं उदास रे और दोई राजा और राणी दोई आंसू टपक रिया, आंसू टपक रिया। के तो अपणे महल रे मायने आनंद ले रिया हा और के जो उदासी रह गई, आंसू आ रिया। विषय भोग बिसरिया सुख सारे, और विषय भोग सब बिसर गया और है जो आंखों में आंसू पड़ गया। जिण समय, देखो घटना बता रिया है, जिण समय की बात है, जिण समय साधु दोय आवे, अरे दो साधु आवे, दो साधु। जिण समय साधु दोय आवे, नरपत की आतुर सुण पावे। और जो नरपत केवे राजा ने, राजा री जो आतुर लागोड़ो हो, वो वे अवध ज्ञान हा, तो अवध ज्ञानी हा, वे बात ने समझ लिया। जाके अवध ज्ञान प्रकाशा रे, जाण लीवी राजन की आशा। राजा रे मायने आशा ही जो वे जाण लीवी। और कई केवे, राजा राणी दंडोत कीना। अबे वे आंसू पड़ना तो बंद रह गया, क्योंकि संत आया नी, और संत आया देख तो इन्हें उणां रे मायने खुशी रहेगी और दंडोत प्रणाम करिया। राजा राणी दंडोत कीना, धिन धिन भाग दर्शन मोय दीना। अरे आज रा भाग्य, आज रो समय अपणा ओ भाग्य जो ए बातों अपन सुणवा ने मिले। और वे कई कह रिया राजा और राणी कि आज म्हारा भाग्य धिन है जो म्हारे संत पधारे। ऐसी करणी है जो कोई। वे कई पूछ रिया है, राजा और राणी दो ही पूछ रिया है कि हो संतो, ऐसी कोई करणी है आपरे कने? तिरिया पुरुष संग रवे सदाई। अरे मैं स्त्री और पुरुष दो ही साथे रेवो, ऐसी कोई करणी है आपरे कने कई? ये पूछ रिया है, राजा और राणी दो ही संतों ने पूछ रिया है। संत समाधि ज्ञान परवीणा। संत समाधि अवस्था रे मायने, ज्ञान रे मायने परवीण। और राम नाम उपदेश ज दीना। कि भाई है, ऐसी करणी है जो राम राम करो थे, हैं? राम नाम उपदेश दीना, वो उपदेश दियो कि भाई राम राम करो थे, सांस और उसास रे मायने सिमरन करो। एक महल में दोनों ही रहना, एक महल में दोनों ही रहना, घर छोड़ने जावा री जरूरत नहीं है, एक महल में रहना। बीचे ताणर पर्दा देना, एक बीच रे मायने पर्दो राखणो कि एक स्त्री एक साइड में और पुरुष एक साइड में, दो ही बैठ ने राम राम करजो, भजन करजो। और कितो भजन करनो, आगे बता रिया है। अपन समझावे, राजा राणी नहीं है, अपन समझा रिया है। कई समझावे, सात पौर हरि सिमरण की। आओ लैन में, गुरु महाराज फरमा रिया नी, करो सात पौर, 21 घंटा रेवे, 21 घंटा सात पौर रा करो भजन, वा स्थिति रह जावे। सात पौर हरि सिमरण कीजो, एक पहर निंद्रा तुम ली। एक पहर यानी 3 घंटा नींद लीजो। गुरु महाराज करियो भजन इतो, आठ ही पौर करियो, ये सात पौर की बात बता रिया। और राजा हो राजा, तो न्याव ज कीजो रहो अबोल, न्याव करजो, कणी साथ में अन्याय मत करजो, न्याव करजो, अन्याय मत करजो। लूखो भोजन निर्गुण लोला, और भोजन कैसो रोला है? थोड़ो कम। हाँ, तीन रोटी खाता रहो तो दो रोटी खाईजो। ज्यादा मनवार नी करनी, ज्यादा घी नी खवावणो। हाँ, तकलीफ करेला। लूखो भोजन, संत कह रिया है, सतगुरु कह रिया है, लूखो भोजन निर्गुण लोला, छठे महीने में फिर आवा। संत कई कह रिया, 6 महीनों री अवधि चाली, अरे 6 महीना रे बाद रे महीने पाछा आवला। छठे महीने में फिर आवा, एक अमोलक कथा सुणावा। कई लोभ दियो कि एक अमूल्य कथा सुणावाला। तो मना मनोरथ होवे सिद्ध तेरा, ऐसा वचन निभावो मेरा। अरे थारे राजा मन रे मायने जो इच्छा है, थारी पूरी रेला, ए भजन करजो और मैं 6 महीना दी पाछा आवाला, एक अमूल्य कथा सुणावाला। तो आगे कई केवे, अबे वे पूछे कि आप कह रिया हो कि दोई स्त्री पुरुष साथी रेवे, एड़े एड़े कोई आगे कोई रिया कोई? जरे संत केवे रिया। तो सुखसानंद जी महाराज उणरो वर्णन करने समझावे आपणे कि राजल नेमल 10 भो किया। राजल जी और नेमनाथ जी ए 10 भव तक साथे रिया, 10 जन्म तक साथे रिया। 10 भव रो मतलब तो 10 जन्म तक साथे रिया। तिरिया पुरुष संग सुख लिया, सुरग लोक नर लोक ज माही। सुरग लोक में गया तो उठे भी साथे साथे गया, नर लोक में आया, मृत्यु लोक रे मायने आया तो भी ये साथे आया। तिरिया पुरुष बिछड़िया नाही, लेवे राज बन्या बच्या वन माही, पहुंता मोख सदा सुखदाई, यूं के साधु रमता रहिया। यूं के और वे संत तो जाता रिया। जांसूं आया जिण वन गैया। जठूं आया वन मूं, वण वन रे मायने पाछा गया परा। राणी मन परतीत बधाई। राणी रे मन रे मायने वो प्रेम आई गयो, प्रतीत आई गई, राम नाम रे मायने वा लागी। स्त्री रो हिरदो कोमल रिया करे और म्हारे भाइयों रो हिरदो थोड़ो कठोर हो गया। तो राजा तो धारण करियो नी, राणी है जो राम नाम रो उपदेश ले लियो। तो सांस हूँ सांस धवण लगाई, राणी रे प्रतीत आई गई, प्रेम आई गयो और वा तो धवण लगाई दी। राम नाम देणो सो दे गया, साजन निमत बुलाई के गया। साजन दे गया और वे बुलावा रे वास्ते के गया कि मैं 6 महीने थी आवांला, एक अमोलक कथा सुणावांला। आ बात केने वे तो गया परा। ऐसा ज्ञान विचार्यो जत्ता, वही बात बतावे। आई शास्त्र आई कथा। अरे राम नाम उपदेश दियो, वही सो शास्त्र है, ऐस कथा है अमोलक, हैं? राणी तो है जको सांस उसांस रे मायने राम नाम रो उपदेश दियो, विधि बता दी और वे भजन में लाग गया। रसना रट्यो इंद्र लिव लागी, इंद्र झड़ी लगावे नी, जण तरीका थी राणी है जो झड़ी लगा दी राम नाम री, वो तो राम नाम रे मायने लाग गया। धर्म कर्म सारा गया भागी, सुखमण गंग अमी रस झूली। राणी रे तो सुखमणा खुल गई और वा तो अमी रस रे मायने झूलवा लागी। काया कवल कलिया सब फूली। काया रे मायने एक एक कली वने तो फूल गई, एक एक कवल रे मायने अनुभव रह गयो। रग रग रोम राम, रोम नख शिख जागी। रोम रोम रे मायने, रग रग रे मायने, नख थी लगाए ने शिख तक जागृत अवस्था रहेगी। कन्ने रहेगी? राणी रे रहेगी, राणी रे। नाभ बीच झिलमिल लागी, शब्द उजाला त्यों भुवन सूझे। शब्द रो उजालो रह गयो हृदय रे मायने, और उणने तो तीन भुवन सूझवा लाग्या। सतगुरु साध अमर पद बूझे। अरे वा तो अमर लोक री बात कर रही है, और वा तो उणने तो घट रे मायने आनंद ही आनंद रह गयो राणी रे। इण रसना में राणी रम रही, इण रसना रे मायने, सांस और उसांस रे मायने राणी तो रमवा लागी। वा तो एक खेल बताई दियो, हैं? कुणकुणियो बताई दियो। वा तो उण मायने, हाँ, बच्चो रेवे नी, कुणकुणियो देवो जरे उण मायने लाग जावे वो। अरे राणी ने तो वा चीज जो मिलनी थी, वा मिल गई, आ तो उण मायने लाग गई। इण रसना में राणी रम रही, ना पुरुष जां नहीं गमही। जठे कोई नार और पुरुष री कोई, नारी और पुरुष री कोई गम नी वणे तो वा तो भजन रे मायने लागी। सायब संत विराजे सारा। अरे सायब कठे विराजे? संतों रे घट रे मायने विराजे वे। सायब संत विराजे सारा, माया मोहन काल पसारा। उण देश रे मायने माया भी नी है, मोह भी नी है और काल रो पसारो नी है। उण देश री वा तो भजन करवा लागी, उण मायने रमवा लागी। राजा जाणे कब संत आवे। अबे राजा तो केवे, 6 महीना कदी पूरा रेवे और संत आवे और अमोलक कथा सुणावेला। बात के गया नी वे, तो वे तो बाट जो रिया है। राजा जाणे कब संत आवे, मोय अमोलक कथा सुणावे, ऐसो करत गया छठ मासा। यूं करता करता 6 महीना निकल गया। कितना? 6 महीना निकल गया। जाके नहीं नाम विश्वासा। अरे राजा ने तो नाम रो कोई विश्वास आयो ही नहीं, राणी ने तो नाम रो विश्वास आई गयो। कोल वचन दिन साधु आया। अरे देखो संत है, अपनो खुद रो काम छोड़ और कह दियो कि आवेला तो जरूर आवे। क्यों सा? आवे नी? भले ही रात में आवे, दिन में आवे, भले एक पग माथे खड़ा रहन आवे, लेकिन कौल रा पक्का रिया करे, आवे वे जरूर आवे। और नी आवे तो मना कर दे कि भाई मैं नी आऊंगा। तो वे कौल वचन दिन साधु आवे, राजा सन्मुख जाय बधावे। राजा जाए ढोल नगाड़ा ले और जावे और बधावे लावे उमाने। घर घर बाजा करत बधाई, घर घर रे मायने बाजा बजाई दिया, उणी नगरी रे मायने बाजा बजाई दिया। राजा राणी लेत बधाई, राजा और राणी और संतों ने बधाई ने ले लिए। नरपत कहे कथा केवो, बोल्या संत बूझ लो राणी। अबे नरपत केवे राजा, राजा केवे संतों ने कि वा अमोलक कथा है जो वा मने सुणाओ। जरे कई केवे संत, राणी ने बूझ ले भाई, राणी ने। उण दिन ही वा कथा उण मायने आई थी, उण दिन ही। और राजा 6 महीना तक खाली रह गया। तो वो कथा भेद राणी पे आया, सो तो समझ सक्यो नहीं राया। ए राजा, तू उण बात ने समझ नी सक्यो। बाबूजी केवता नी सा, बाबूजी केवता, सात काम छोड़ ने पहला भजन करो, भजन। 5 बजे सिमरन रे मायने सब अठे आणा चाहिए और लाइन सर बैठो, आडा टेढ़ा नी। बाबूजी बड़ा, बाबूजी आज म्हारे अठे सही था, लेकिन परमात्मा री कृपा। भक्ति रे मायने थोड़ी शक्ति भी रहनी चाहिए, शक्ति भी, ये शक्ति दिखावता। तो कई समझावे, वो कथा भेद राणी पे आया, सो तो समझ सक्यो नहीं राया। यूं कह अंतर ध्यान होय गया। अबे वे तो संत हा, वे तो अंतर ध्यान ले गया, अलोप हो गया। राजा राणी झांकत रहिया, राजा और राणी देखता रह गया। झांकता रो मतलब वही देखता, झांकता रह गया यानी देखता रह गया। और वे तो संत तो गया परा। राजा कहे राणी तेरे पास कथा जो आई, सो मोकूं तू क्यों नी सुणाई? राजा केवे, हे राणी, थारे कने कथा आई तो मने क्यों नी सुणाई? अबे सुणाई तो दोयों ने एक समय रे मायने। आ कथा अमोलक होई, राम नाम बिन काज न कोई। राम नाम रटिया बिना कोई कारज नहीं मिलता। राम नाम देणो सो दे गया, उण दिन ही दे गया। साजन निमख बुलाई कह गया, इतनी पछ संत नहीं देवे। सांस सांस में नाम ज लेवे, इतनी पछ संत नहीं देवे। के देवे? के भजन करो। सांस, वे भी तो नाम लेवे सांस सांस रे मायने। अर्ध वर्ष आसा मुख भी, आधो बरस बीत गयो, आधो बरस, 6 महीना बीत गया। बिन परतीत रया घट रीता, राजा तो जड़ा है तो जड़े 6 महीना रह गया और राणी तो आगे बढ़ गई। अब राजन बिछड़वो आयो। अबे राणी कह रही है, अबे राणी कह रही है, राणी कह रही है राजा ने कि हे राजा, अबे बिछड़वो आई गयो, अबे साथे नहीं रेवोला। अब राजा बिछड़वो आयो, मैं तो अमर देश बसा, मैं तो अमर लोक रे मायने जा रही हूँ। राजा ने केवे, अबे राणी बड़भागी है कि राजा बड़भागी है? देखो आगे दो साखी है, समय तो रह गयो वैसा। हाँ। तो राजा, अब राजा बींचड़वो आयो और मैं तो अमर देश बसायो। असंग जुगां बिच मिलणो नाई। हे राजा, असंग जुगां बीच अबे आपणो मिलणो नी रेवेला। थे राजा 84 माई। ओ राजा, थे तो अबे 84 रे मायने जावोला। जरे अबे उणे राजा रे आतुर लागी मायने। आतुर रो मतलब उणे शब्द रा तीर लाग्या। जरे अब राजा के आतुर लागी, आई प्रतीत रट्यो बड़भागी। अरे उण राजा रे प्रतीत आई गई, एकदम प्रेम आई गयो और आतुरता आई गई और वो रटवा लाग्यो और उणे प्रतीत बण गई, प्रेम बण गयो, बड़भागी। बड़ो भाग्यशाली हो राजा, जो पलक रे मायने उणे उण शब्द री प्राप्ति हुई, हैं? तो एक नाम एको तत्व, देखो कतरो बड़भागी, जो एक एक नाम रे मायने एक एक तत्व री प्राप्ति करी वो, एक एक ब्रह्म री प्राप्ति करी, कितो बड़भागी हो। एक नाम एको तत्व पायो, राजा राणी मोक्ष सिधाया, प्राण मुगत दोनों संग हुआ। प्राण मुक्ति दोयों री एक साथे री, ना कुछ बिछड़िया ना फिर मुआ, ना तो बिछड़िया और ना मुआ। 2 मिनट ज्यादा ले लिया, राम राम, माफ कर दो। बोलो राम सतगुरु देव जी।